तो स्वागत बा भाई लोग आप सबके आपन चैनल भोजपुरी सुनामी में। तब बात करल जाई आज चैनल के नाम भोजपुरी सुनामी काहे खातिर हम रखले बानी। सुनामी के मतलब होला कि सुनामी एक कहर, पानी के कहर जौन की कभी तौल के नहीं खे आ सकत, जौन की कभी तकड़ी के तराजू में आधा किलो हेने आ गई पाव भर होने चल गई, ई कबो नहीं खे हो सकत। तो हमनी के भोजपुरी के कैसे तोड़ सकत तानी जा, चाहे खेसारी लाल होखस और चाहे पवन सिंह होखस, दोनों जाना अपना भोजपुरी माटी के लाल हम जा। हमनी के अपना भोजपुरी के अपना आप से नहीं खींचा तोड़ सकत। हर जगह कोशिश रही भोजपुरी के जोड़े के। हम यूट्यूब पर आयल रही कि एक तरफा वीडियो बनाई पवन सिंह के स्पोर्ट में, लेकिन ई हमके कहीं बढ़िया ना ही लागल। यही से अब दोनों जाने के नहीं, मतलब कि भोजपुरी में जितना भी कलाकार बाड़े लोग उन सब के सपोर्ट में आए। जे गंदगी अश्लीलता फैलाई ओकर हम विरोध करब। यूट्यूब पर हम आई रही एक तरफा वीडियो बनावे खातिर, लेकिन भोजपुरी के तोड़े खातिर पहले से ही बहुत लोग चैनल खोल के बैठल बा। तो हम तोड़े के कोशिश ना करब। कभी भी अगर हमार नाम आई तो भोजपुरी के जोड़े के हिस्सा में हमार नाम आई। और नीचे जितना भी वीडियो बनल बा उस सब वीडियो से अगर पवन सिंह के फैन के चाहे खेसारी लाल के फैन के अगर कोनो ठेस पहुँचल होखे तो हम हाथ जोड़ के आप लोग से माफ़ी मांगत बानी। कोशिश हम अपना प्रदेश से दूर रह के कोनो देश के कोना में ही बानी, लेकिन अपना भोजपुरी से दूर बानी। और कोशिश हमेशा यह रही कि भोजपुरी के जोड़ल जाओ ना कि तोड़ल जाओ। देखी भाई लोग, खेसारी भैया के फिल्म आइल बा संघर्ष 2, जौन की अभी सिनेमा में लागल नहीं खे, हालांकि कुछ ही दिन में लाग जाई। पवन सिंह भैया के धर्मा मूवी लागल बा अभी सिनेमा में 2-3 दिन होता। जे पवन सिंह के फैन बा वो धर्मा मूवी के देखे जाओ, जे खेसारी लाल के फैन बा वो संघर्ष 2 के देखे जाई, और जे भोजपुरी के फैन हुई वो दोनों फिल्म के देखे जाई। कहें कि दोनों फिल्म में अलग अलग सीक्वेंस बा। धर्मा में आपके दिखावल जाए धर्म से जुड़ल कोनो चीज़, और संघर्ष में दिखावल जाए कि भाई लोग संघर्ष भी एक जिंदगी का हिस्सा बा। के भोजपुरी के 2 हिस्सा में बांट दिले बानी जा। ऐसा भोजपुरी इंडस्ट्री में ना होके के चाहिए। एक जानी के 2 मिलियन नेटवर्क बा तो एक जानी के 2 मिलियन नेटवर्क बा के दोनों जानी जुड़ के रही तो 4 मिलियन नेटवर्क बनी। सोची जौन फिल्म आज 100 करोड़ कमा रहा बा वो फिल्म 200 करोड़ कमाई अगर खेसारी भैया के फैन पवन सिंह के फिल्म देखे जाई, अगर पवन भैया के फैन खेसारी के फिल्म देखे जाई। हालांकि पवन भैया के इंडस्ट्री में 20-25 साल हो गई हुई, लेकिन वो भोजपुरी इंडस्ट्री में आए रहने अपना सुर और ताल के दम पर, अपना आवाज़ के दम पर। और जौन खेसारी भैया बाड़न उनकर सही में लाइव में कहले बाड़न जौन बात की इंडस्ट्री में उनकर कोनो गॉड फादर ना रहल, लेकिन मेहनत करके आगे आइल बाड़न, वो भोजपुरी के शान हुआ। आजकल भोजपुरी 2 भाग में बट गई बा। ऐसा ना तो बॉलीवुड में कभी होला और ना तो साउथ में कभी होला। कोनो भी एक्टर के फिल्म आओ, वहाँ के ऑडियंस, वहाँ के जनता, कोनो भी फिल्म आओ सब फिल्म आदमी जाके देखेला। लेकिन हमनी के एगो अलग ही बना लेने बानी जा, भोजपुरी के 2 हिस्सा करके रख दिले बानी जा। जैसे आज से कुछ साल पहले सुर संग्राम में यूपी के टीम अलग, बिहार के टीम अलग, 6 गो हेने तो 6 गो होने, उहो हमनी के सही नहीं खींचा मान सकत। काहे कि ओमे भी यूपी के मुकाबला बिहार से होत रहल, शायद वो आज तक ख़त्म नहीं के भइल, आ एके हमनी के ख़त्म करे के पड़ी। बस आज के वीडियो में सिर्फ इतना ही। अगर हमारा बात से रहुआ लोग सहमत बानी तब पास में पड़ल बैगन चला के मारी लाल बटन पर, लमका मारी, गोलका मारी, चाहे लमका मारी, कोनो भी मार दी, खाली हमार लाल बटन पर क्लिक हो जाए के चाहिए। हमके ओ से कोनो मतलब नहीं है कि आपके डिस्प्ले फूटी या कुछ भी हुई, ओकर जिम्मेवार हम नहीं की। आज के एम बा ई वीडियो के
खाली 5 गो लाइक